अस्सलाम वालेकुम नाज़रीन राजधानी टाइम प्रोग्राम से गॾु मां आहियां गौर गांगरो। नाज़रीन, रहबर कमेटी जे प्लेटफॉर्म ते अपोज़िशन नेठ APC जो ऐलान कयो आहे ऐं 20 सेप्टेम्बर ते ज़रदारी हाउस में APC सॾाई वेंदी। हिकु स्टेज अहिड़ी आई, रहबर कमेटी जेको हिकु गॾियल अपोज़िशन जो फोरम आहे उहो गैर फ़ाल थी वियो ऐं कुझु पार्टियूं अपोज़िशन जूं उन खां लातालुक़ थी वियूं, पर नेठ अपोज़िशन इहो महसूसु कयो त हुकूमत खे टफ टाइम ॾियण जे लाइ हिकु गॾियल प्लेटफॉर्म ते हुजणु लाज़मी आहे। हिकु भेरो ॿीहर रहबर कमेटी एक्टिव थी ऐं उन प्लेटफॉर्म ते हिकु गॾियल मुशावरत सां APC जी तारीख़ जो ऐलान कयो वियो आहे। उन APC में इहो तय कयो वेंदो त हुकूमत खे टफ टाइम ॾियण लाइ जेका ईंदड़ हिकमत अमली आहे उहा हुकूमत जी छा हूंदी। आया स्ट्रीट पावर ज़ाहिर कयो वेंदो, आया इलेक्शन जे हवाले सां को ऐलान कयो वेंदो, या पार्लियामेंट अंदरि कोई वज़ीर आज़म साहब खे अदम एतमाद वारो मामिलो ईंदो, इहो 20 सेप्टेम्बर ते मालूम थींदो। जॾहिं त हिन वक़्तु जेको मुल्क में ताज़नि बरसातुनि सबबु जेका अर्बन फ्लड आहे या मुख़्तलिफ़ सिंध जे जेके ज़िला आहिनि उहे आफ़त सेटल करार ॾिना विया आहिनि ऐं हिन वक़्तु जेका बोड वारी जेका सूरत हाल आहे उन जे पेशे नज़र वज़ीर आज़म इमरान ख़ान सुभाणे कराची पहुची रहियो आहे। जॾहिं त इन खां अॻु पाकिस्तान पीपल्स पार्टी जो चेयरमैन बिलावल भुट्टो ज़रदारी इन उम्मीद जो इज़हार कयो आहे त वज़ीर आज़म साहब न सिर्फ़ु कराची पर सिंध जे ॿियनि ज़िलनि लाइ बि जिते इफेक्ट थिया आहिनि बोर्ड में उन्हनि जे मदद जो ऐलान कयो वेंदो ऐं के अहिड़ा मनसूबा ॾिना वेंदा। जॾहिं त बिलावल भुट्टो ज़रदारी जो चवणु हो त इन खां अॻु जेके वज़ीर आज़म साहब ऐलान कया जेतोणीकि उहे पूरा न थी सघिया आहिनि, पर हिन वक़्तु हू पुरू उमेद आहिनि। जॾहिं त अपोज़िशन जो जेको फ़ालियत आहे उहा असांखे कराची में बि नज़र आई। अपोज़िशन लीडर शहबाज शरीफ़ कराची पहुतो ऐं बज़ाहिर त उहो आयो त कराची में जेको फ्लड वारी सूरत हाल आहे ऐं उते जेके मसइला आहिनि उनखे ॾिसणु आयो, पर उनजी पाकिस्तान पीपल्स पार्टी जे अॻुवाण आसिफ अली ज़रदारी साहब सां मुलाक़ात थी, बिलावल भुट्टो ज़रदारी सां मुलाक़ात थी, त अपोज़िशन जो हिकिड़ो वरी हिकु दफ़ो ॿीहर मुतहद थियण लाइ जेको मोमेंटम आहे उहो क़ाइमु थी चुको आहे। ॾिसजे त हाणे अपोज़िशन किथे पुॼे थी ऐं जेको वज़ीर आज़म साहब कराची जो जेको विज़िट आहे उहो ऐलान कहिड़ो थो करे। अॼु राजधानी टाइम में असां इन मामले ते डिस्कस कंदासूं। जी असां सां वीडियो लिंक ते मौजूदु आहे हिन वक़्तु मुस्लिम लीग नवाज़ जो अॻुवाण सिद्दीक़ुल फारूक साहब। साणस असां इन्हनि मुख़्तलिफ़ मामलनि ते ॻाल्हाईंदासूं। सिद्दीक़ साहब, ये बताएं कि अपोज़िशन को ये ताने दिए जा रहे थे कि अपोज़िशन मुतहद नहीं है और APC दोनों बड़ी पार्टीज पाकिस्तान पीपल्स पार्टी और नवाज़ लीग ऐलान मुसलसल करने के बावजूद APC नहीं कर पा रहे हैं और ये अभी APC का भी ऐलान हो गया है, तो आप क्या समझते हैं कि अब अपोज़िशन बाज़ाब्ता तौर पे उन्होंने अपना जो उनका काम है गवर्नमेंट को टफ टाइम देने का वो शुरू हो गया है? बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम, बहुत शुक्रिया। असल में बहुत से दोस्त मीडिया में हों या मीडिया से बाहर, वो सियासत को अपनी सोच के मुताबिक चलाने की कोशिश करते हैं, या वो ये समझते हैं और बजा समझते हैं कि जैसे वो तजावीज़ दें वैसे ही सियासत चलनी चाहिए। लेकिन अपोजिशन के लीडर हों या गवर्नमेंट में, उनके सामने अपनी तरजीहात होती हैं अगर उन्हें समझ हो। मिसाल के तौर में मौजूदा गवर्नमेंट जो है, इसके सरबराह और इस पूरे टोले को पता कोई नहीं है कि मुल्की मामलात को आगे ले जाने के लिए, मसाइल हल करने के लिए तरजीहात का तयन किस तरह किया जाता है। लेकिन मैं समझता हूँ कि चूँकि अपोजिशन सीजनड अपोजिशन है, इसलिए उन्हें मालूम है। पहले बहुत से लोगों का ख्याल था कि जो ही इलेक्शन हुए हैं और इंतखाबात में धांधली, सबको पता है, बैन अवी तौर पर भी मालूम है, यहाँ भी सबको पता है कि कितनी बड़ी धांधली हुई, तो उसी वक्त इस्तीफ़े दे दिए, हल्फ ना उठाए जाए। लेकिन सीजन पॉलिटिकल पार्टीज़ और उनकी लीडरशिप, जिनमें मुस्लिम लीग नून भी है और पीपल्स पार्टी भी है, इन सब ने समझा कि नहीं, इन्हें मौका दिया जाए। ये इम्पोज कर दिए गए हैं, मुसल्लत कर दिए गए हैं, लेकिन अगर इन्हें वक्त से पहले निकाल बाहर किया गया तो फिर ये कहेंगे जी हमें वक्त नहीं मिला।
پھر پچھلے سال نومبر میں ابھی آپ سمجھ رہے ہیں، آپ اے پی سی بھی بلائی ہے، ظاہر ذہن بنایا ہوگا اپوزیشن نے، اب سمجھ رہے ہیں کہ گورنمنٹ کو ہم نے بہت ہی ٹائم دیا، اب کافی ہو گیا؟ جی، یعنی پچھلے سال نومبر میں بھی کر سکتے تھے مولانا فضل الرحمان صاحب کے دھرنے کا ساتھ دے کے، لیکن اب صورتحال یہ ہے جو آپ کا سوال ہے کہ ملک کے سوائے ان چند لوگوں کے جو عمران خان کے فین ہیں، باقی پوری قوم ایک آواز کے ساتھ متحد ہے. ساری قوم تنگ ہے، مہنگائی سے تنگ ہے، بری گورنر سے تنگ ہے، ان کے جو سکینڈلز ہیں، ان کی کرپشن سے تنگ ہے، ان کے جھوٹ سے تنگ ہے، ان کی خارجہ پالیسی ناکام ہو چکی ہے، اور ملک کا مفاد جو ہے وہ لمحہ بلمحہ خراب ہو رہا ہے. ان کی آئے روز کی پل یہ ایک ایک دن کر کے کاٹ رہے ہیں اور آگے چل رہے ہیں، اور اپنے آپ کو سمجھتے ہیں جانتے بوجھتے کہ یہ لوگ ٹھیک نہیں ہیں. یہ ایسی تصویر پیش کرتے ہیں بیانات سے کہ جناب شاید یہ بہت اچھے ہیں، لیکن عوام کے سامنے اب ان کی ایک نہیں چل رہی. اس لیے میں سمجھتا ہوں کہ یہ اے پی سی اور اے پی سی میں جو پروگرام بن جائے گا اور اس پر اگر پوری اپوزیشن صدق کے دل سے عمل کرے گی تو انشاءاللہ عوام کی جان ان سے چھوٹ جائے گی. صدیق صاحب، کہا یہ جا رہا ہے کہ اپوزیشن اگر اکٹھے ہو بھی گئی ہے اور یہ اللہ اللہ کر کے اگر اے پی سی اپوزیشن نے کر بھی لی تو اس کے بعد جو اپوزیشن ود ان اپوزیشن جو مسٹرسٹ ہے وہ ختم نہیں ہوگا، تو کیا سمجھتے ہیں کہ یہ تاثر درست ہے ابھی بھی؟ یہ تاثر دینے کی کوشش تو پی ٹی آئی والے کریں گے نا. دیکھیں نا، پہلے یہ کہتے تھے آپ باہر نکلو ہم آپ کو کنٹینر بھی دیں گے اور بریانی بھی دیں گے. جب باہر نکلے تو ان کی اوسان خطا ہو گئے اور انہوں نے کمیٹیاں بنائیں کہ جی مولانا فضل الرحمان سے بات کریں. جب اپنا مریم نواز صاحبہ نے جلسے دو چار کیے اور انہوں نے کشمیر جانے کا اعلان کیا، انہیں پکڑ کے بند کر دیا. تو اب بھی اس طرح کی یہ باتیں کرتے ہیں، پروپیگنڈا ہے انشاءاللہ. اور میں ایک بات عرض کروں، اگر اپوزیشن کے اندر کوئی اپوزیشن کرنے کی کوشش کرے گا تو عوام اسے مسترد کر دیں گے. ایک بات ہے، یہ ہوگا نہیں، کیونکہ اپوزیشن کے لوگ، اپوزیشن کے ساتھ چلنے والے لوگ، لیڈرشپ سب جانتے ہیں کہ اب اگر انہوں نے یہ جو میچور ہو چکی ہے چیز اور ان کی ناکامی نوشتہ دیوار بن چکی ہے، روز روشن کی طرح واضح ہے، ہر ایک محسوس کر رہا ہے. جب وہ بجلی کا بل دیتا ہے تو اسے پتہ چلتا ہے، جب وہ پیٹرول ڈالتا ہے تو اسے پتہ چلتا ہے، جب وہ گیس خریدتا ہے تو اسے پتہ چلتا ہے، جب وہ آٹا اور چینی خریدتا ہے، دوائیاں خریدتا ہے، کون کون سا کام ہے، کس کس موقع پہ لوگوں کو مشکلات کا سامنا نہیں ہے. اس لیے اب جو کوئی بھی، صدیق الفاروق بھی اگر اپوزیشن کے پروگرام کی مخالفت کرے گا غلط طور پر تو اس کو بھی عوام ریجیکٹ کر دیں گے. اچھا صدیق صاحب، یہ بتائیں کہ ظاہر ہے مسلم لیگ نواز کے صدر تھا شہباز شریف صاحب، وہ خاموش تھے، گھر میں تھے. مریم نواز بھی کافی عرصے سے خاموش تھیں. تو یہ دونوں کا ایک وقت ہی ایکٹیو ہونا، کہا یہ جا رہا ہے کہ حکومت نے جب سے میاں نواز شریف کو وطن واپس لانے اور اس کا جو احتساب کا عمل ہے وہ شروع کرنے کی بات کی ہے، تب سے یہ ایکٹیو ہیں. تو کیا سمجھتے ہیں کہ یہ صرف گورنمنٹ کو پریشر بلڈ کرنے کے لیے ہے، یا واقعتاً یہ ایسا وقت آ گیا تھا کہ مسلم لیگ نواز کے صدر اور نائب صدر ایک ہی وقت اچانک ایکٹیو ہوئے ہیں؟ دیکھیے، میں پھر عرض کروں گا کہ اب یہ نعرہ نہیں لگا سکتے آئندہ انتخابات چاہے 6 مہینے کے بعد ہی کیوں نہ ہو کہ جی ہمیں موقع نہیں دیا گیا، ہمیں وقت نہیں دیا گیا. 2 سال اور اب یعنی 1 مہینہ اوپر ہو گیا ہے. یہ کوئی تھوڑا وقت نہیں ہے کسی حکومت کی کامیابی اور کسی حکومت کی صلاحیت اور لیاقت کو جاننے کے لیے. یہ ثابت ہو گئے ہیں ہر لحاظ سے ناکام. عمران خان کا اور ان کا کیا ہے؟ عمران خان نے تو پرسوں انٹرویو دیا کل کہ ایک عرب نیوز ایجنسی کو کہ جی 1 رات میں تبدیلی نہیں ہو سکتی. اب اس کو کون بتائے کہ آپ کو تو 800 راتیں اور 800 دن ہو گئے ہیں، یہ 1 رات ہے. اصل میں جو باصلاحیت حکومتیں ہوتی ہیں، جو اچھی لیڈرشپ ہوتی ہے، وہ جب پہلا قدم اٹھاتی ہے، وہ انگریزی میں کہتے ہیں نا ویل بیگن ہاف ڈن. آپ ابتدا اچھی کریں تو آپ آدھا کام کر لیتے ہیں. ان کی تو شروع ہی جو ہے وہ شروعات ہی بربادی سے ہے. اس لیے
میں یہ سمجھتا ہوں یہ کچھ بھی کہیں اپوزیشن کو یہ پروپیگنڈا ہے, یہ غلط بات ہے. رہ گئی مسلم لیگ نون کی, مسلم لیگ نون اس ساری صورتحال کو سمجھ رہی ہے, میچور پارٹی ہے. اس وقت شہباز شریف صاحب نکلے ہیں, مریم نواز صاحبہ نکلی ہیں, باقی لوگ نکلے ہیں. تو یہ اپنے لیے نہیں, ملک اور قوم کے اپنے لیے. میں آپ سے عرض کروں گوہر صاحب, اپنے لیے اگر ہم کرتے ہماری حکومت ہی نہ جاتی. اپنے لیے اگر ہم کرتے میاں نواز شریف جیل نہ جاتے. اپنے لیے اگر ہم کرتے تو میاں نواز شریف, مریم نواز, ان سب کو, اور شہباز شریف صاحب کو, اور حمزہ صاحب جو اب بھی جیل میں, جیل نہ جاتے. سودے بازی کرتے, ہم باہر رہتے. لیکن ہم سودے بازی نہیں کرتے, نہ کریں گے انشاءاللہ. ہم ملک اور قوم کے لیے پہلے بھی کام کیا ہے. نواز شریف کے اور مسلم لیگ نون کے کام تو نظر آتے ہیں, وہ سی پیک ہو, وہ ایٹمی دھماکے ہوں, وہ اپنا اس کا لوڈ شیڈنگ کا خاتمہ ہو, وہ کراچی کا امن ہو, وہ انفراسٹرکچر ہو, وہ چیزوں کی قیمتیں ہوں, وہ ملک کی جو جی ڈی پی قومی پیداوار ہے اسے 5.8 تک ترقی دینا ہو, وہ آپ دیکھیں گیس کی قیمتیں ہوں. یہ ساری چیزیں اور بہت سی چیزیں ہیں. شنگھائی تعاون تنظیم کا رکن بننا ہو, 55 ممالک کے ساتھ جڑنا ہو, یہ ساری باتیں نظر آتی ہیں. ہم نے خدمت کی ہے. وقفے کا ٹائم ہے. ناظرین ہتے وٹوں تا مختصر بریک کھان بعد واپس اینداس. ناظرین ویلکم بیک. صدیق صاحب, آپ یہ بتائیں کہ اب جو کہا جا رہا تھا کہ اپوزیشن منتشر ہے, اب تو متحد نظر آنی چاہیے اپوزیشن. آپ کیا سمجھتے ہیں کہ یہ مومنٹم جاری رہے گا یا کہیں پھر ٹوٹ پھوٹ ہو جائے گی؟ دیکھیں, میں یہ سمجھتا ہوں کہ یہ بالکل ملکی مفاد کے لیے اپوزیشن اکٹھی ہوئی ہے اور یہ منتشر نہیں ہوگی. یہ الگ بات ہے کہ نیب کو پھر ایک مرتبہ عمران خان استعمال کریں جیسے پہلے استعمال وہ کر رہے ہیں. اور چیئرمین نیب نے اگرچہ پہلے کہا تھا کہ اب ان کے خلاف بھی, جو اس وقت 17 مہینے ہوئے تھے, کہ اب 17 مہینے والوں کے خلاف بھی ہم ریفرنس دائر کریں گے. اور مالم جبا اور بی آر ٹی کا ریفرنس تیار پڑا ہے. وہ 17 مہینے کیا, اب اس کو 8-9 مہینے گزر گئے ہیں, ابھی تک تو وہ ریفرنس نہیں سامنے آئے. اور اپوزیشن کو ہی ٹارگٹ بنایا جا رہا ہے, پیپلز پارٹی کی قیادت کو, زرداری صاحب کو, خورشید شاہ صاحب کو, اور دوسرے لوگوں کو, ادھر مسلم لیگ نون کے تو بہت ہی زیادہ لوگوں کو. لیکن اچھا, جو گورنمنٹ میں بیٹھے ہوئے ہیں, جہانگیر ترین صاحب, چینی کا بڑا اسکینڈل آیا, آٹے کا اسکینڈل آیا, پھر جو ہے وہ تیل کی قیمتوں کے حوالے سے معاملات آئے, تو جو کیبنٹ میں یا حکومت کے رفیق ہیں, تو یہ اپوزیشن کی بڑی شکایت ہے کہ ان کو نہیں کہا جا رہا ہے. ریسنٹلی جو وزیر اعظم صاحب کے ایڈوائزر تھے ان کے انفارمیشن کے, تو ان کو بھی یہ اسیٹس کے حوالے سے بات ہے اور ان کو استعفیٰ دینی پڑی. تو یہ معاملات ہے, کیا سمجھتے ہیں کہ گورنمنٹ اس طرف بالکل ان کو فیس سیونگ نہیں مل رہی ہے آہستہ آہستہ؟ اصل بات یہ ہے کہ اپوزیشن کو حقیقت معلوم ہی نہیں ہے. انہیں پتہ ہونا چاہیے کہ یہ فرشتوں کی حکومت ہے. عمران خان اوپر بڑا فرشتہ ہے, جہانگیر ترین, یہ سارے فرشتے ہیں, نہ کھاتے ہیں نہ پیتے ہیں, انہیں پرواہ کوئی نہیں. اسی لیے چینی مہنگی ہو جائے تو انہیں پرواہ نہیں, اسی لیے کرپشن ہو جائے. وہ ان کی پارٹی میں جو بندے شندے ہیں نا, انسان ہیں, وہ کرپشن کرتے ہیں. یہ فرشتے تو کرتے نہیں ہیں, انہیں کیا پتہ ہے. یہ تو ہر وقت اللہ اللہ کرتے ہیں, تسبیح اٹھائی ہوتی ہے, اللہ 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 اللہ. ان معاملات سے ان کا کیا تعلق ہے؟ یہ تو بس اللہ سے لو لگائے ہوئے ہیں, بندوں سے ان کا کوئی تعلق نہیں ہے. حقائق تو سارے سامنے آ گئے نا. یہ ان میں سے 1% کسی اپوزیشن لیڈر پر, یا گورنمنٹ, جب ہماری گورنمنٹ تھی, اگر بات سامنے آتی, عمران خان نے آسمان سر پر اٹھایا ہوتا تھا. اب فرشتہ فرشتے کو تحفظ دے رہا ہے. اچھا جی, اس نے استعفیٰ دیا عاصم سلیم باجوہ نے, انہوں نے کہا جی میں تو استعفیٰ نہیں تمہارا تسلیم کرتا. لیکن سی پیک جو میں نے ابھی, میرے پاس کچھ لوگ کہتے ہیں وہ ہیرے کی کان ہے. جی پتہ نہیں ہیرے کی کان ہے یا نہیں, وہ اس سے کیوں عاصم سلیم باجوہ استعفیٰ دے گا؟ تو اس لیے میں یہ سمجھتا ہوں کہ یہ جو معاملہ ہے, یہ فرشتے چھوڑیں اور انسانوں کے حوالے کریں. اس کی تفتیش, تحقیق, اور یہ انڈیپینڈنٹ فورم پر یہ پوری تحقیق ہو. یہ جو اپنا شوگر مافیا ہے, اس کو ابھی تک سزا نہیں ملی.
گندم کا مافیا اس کو سزا نہیں ملی، دوائیاں جنہوں نے اسکینڈل کیے ان کو سزا نہیں ملی، عمران خان کی اپنی آف شور کمپنیاں ہیں کوئی سزا نہیں، بلکہ وزیر اعظم ترقی دے کے بنا دیا گیا، عمران خان کا ہیلی کاپٹر اسکینڈل کوئی پرواہ نہیں ہے، کوئی کیس نہیں چل رہا، عمران خان کا اپنا بنی گالا کا مکان ناجائز کوئی پرواہ نہیں ہے، عمران خان کی بہن جو ہے وہ کالا دھن سفید کرائے بقول لوگوں کے 162 ارب روپے کا، وہ صاف ستھری ہے، وہ کالا دھن آیا کہاں سے بھائی؟ کالا دھن تو حرام کا پیسہ ہے نا، آپ نے سفید کرا لیا 2017 میں۔ عمران خان نے اپنا کالا دھن 2002 میں پرویز مشرف کے سامنے صاف کرا لیا۔ کالا دھن حرام کا پیسہ عمران خان کی اپنی زبان میں، عمران خان کہتے تھے آف شور کمپنیوں میں لوگ حرام کا پیسہ رکھتے ہیں، پھر کہا میری بھی آف شور کمپنیاں ہیں، پھر آپ نے بھی حرام کا پیسہ ان کمپنیوں میں رکھا، تو فرشتے نہ بنے اب، میں نے تو کہہ دیا ان سب کی تحقیق ہونی چاہیے، اور انشاءاللہ العزیز انشاءاللہ ان کی تحقیق اگر اب نہیں تو کچھ دنوں بعد ہوگی۔ یہ جنہوں نے کرپشن کی ہے، جن کے سکینڈلز ہیں، یہ بچ نہیں سکیں گے۔ یہ جو اس وقت آپ صاف ستھرے اپوزیشن کے لوگوں کو، نواز شریف سمیت، شہباز شریف سمیت جنہوں نے ملک کی خدمت کی ہے، ان کو آپ اٹھا کے جس طرح سے یہ سزائیں دے رہے ہو اور جیلوں میں ڈال رہے ہو، یہ ہم بدلہ تو نہیں لیں گے تو، لیکن آپ کی کرپشن کا حساب ضرور لیں گے۔ صدیق صاحب یہ بتائیں کہ شہباز شریف صاحب کراچی گئے، اپوزیشن لیڈر ہیں، تو وزیر اعظم صاحب سے پہلے گئے، اور جب شہباز شریف صاحب کراچی پہنچے تو ان کے بعد جو ہے نا وزیر اعظم صاحب نے کہا کہ وہ دورہ کریں گے اور جو ان کے ذہن میں منصوبے ہیں وہ اعلان کریں گے۔ تو کیا سمجھتے ہیں کہ وزیر اعظم صاحب کو اس دکھ کی گھڑی میں، اس مشکل گھڑی میں پرو ایکٹیو نہیں ہونا چاہیے اپوزیشن لیڈر سے زیادہ؟ میں تو آپ نے جو بات کی ہے بالکل بہت زیادہ ایکٹیو ہونا چاہیے، اور انہیں، لیکن آپ نے دیکھا کہ وہ 22 سال سے اعلانات ہی کرتے چلے آ رہے ہیں، اور جب سے حکومت میں آئے ہیں اعلانات ہی کرتے چلے آ رہے ہیں۔ 100 دن میں پاکستان کی معیشت کو انقلابی معیشت بنانے والے اور IMF سے قرضہ لینے کی بجائے خودکشی کرنے والے دیکھ لیں کیا کرتے ہیں۔ ان کے قول و فعل میں بہت بڑا تضاد ہے۔ عمران خان انٹلیکچولی بھی کرپٹ ہے۔ انٹلیکچولی کرپٹ کا مطلب یہ ہے کہ جھوٹ بولنا، فراڈ کرنا، یہ انٹلیکچولی کرپٹ ہے۔ عمران خان مارلی کرپٹ ہے۔ اس کی مارل کرپشن امریکہ سے لے کے تو دنیا کے کئی ملکوں میں اور پاکستان میں بھی پھیلی ہوئی ہے، سب کو پتا ہے، اور وہ فائنینشلی بھی کرپٹ ہے۔ پاکستان کی سیاسی لیڈرشپ میں اس سے زیادہ، عمران خان سے زیادہ بڑا کرپٹ کوئی نہیں آیا، اور عمران خان کی جو ٹیم ہے ان سے زیادہ نااہل، نالائق اور کرپٹ کوئی ٹیم نہیں میں نے دیکھی۔ اچھا یہ بتائیں، شہباز شریف صاحب کا جو اپوزیشن لیڈر کی حیثیت سے کراچی کا دورہ تھا، اس پہ حکومتی حلقوں نے تنقید کی ہے کہ انہوں نے جا کے PTI کے وفاقی حکومت کو تنقید کا نشانہ بنایا ہے، لیکن وہ 10 سال سے زیادہ سندھ گورنمنٹ ہے وہاں پہ، تو ان کے لیے وہ کچھ انہوں نے نہیں کہا ان کی گورننس کے حوالے سے، لیکن زرداری صاحب سے جا کے انہوں نے ملاقات کی، بلاول بھٹو سے ملاقات ہوئی، تو وہ کہہ رہے تھے کہ ان کا اپنا سیاسی دورہ تھا، عوام کے لیے نہیں تھا۔ دیکھیں جی، جو مرضی کہیں، دیکھیں مسلم لیگ نون کا صدر جا رہا ہے، تو جب کراچی بدامنی کا شکار تھی تو اللہ تعالیٰ کے فضل و کرم سے امن تو مسلم لیگ نون نے نواز شریف کی قیادت میں دیا، اور بہت سے مسائل حل کیے۔ کبھی کراچی میں سندھ میں ڈاکو راج ہوتا تھا، نواز شریف نے وہ ڈاکو راج الحمدللہ ختم کیا۔ وہ یہاں بہت کچھ مزید کرنا چاہتے تھے۔ آپ کو 2 سال ہو گئے ہیں وفاق میں بیٹھے ہوئے ہیں، کراچی اور سندھ اتنا بڑا، اتنی ان کی آمدنی ہے، وہ آمدنی کا آپ اپنا ٹیکس کے ذریعے، کسٹم کے ذریعے آپ لے لیتے ہو وفاق والوں، تو آپ کا فرض ہے کہ اس وقت جو بلا شبہ یہ نیشنل کیلیمٹی ہے، یہ قومی المیہ ہے، یہ قدرتی آفت ہے، اتنی زیادہ بارشیں، پنجاب میں بھی حال خراب ہے، تو اس وقت تو آپ کو مدد کرنی چاہیے۔ آپ اب تک کہاں ہیں؟ نہیں ہیں، تو پھر اپوزیشن لیڈر جہاں ریلیف کا کام کرے گا، جہاں وہ میڈیا سے ملے گا، جہاں پارٹی کے ورکروں سے ملے گا، وہاں وہ سیاسی جماعتوں سے بھی ملے گا، جہاں وہ عوام کی ہمدردی کرے گا، وہاں آپ لوگوں کی یعنی مرکزی حکومت کی ناکامی پہ ان پہ تنقید بھی کرے گا۔ یہ تھوڑا ہی ہے کہ وہ صرف عمران خان کی طرح تسبیح لے کے بیٹھ جائے گا تھوڑی دیر کے لیے، اس کے بعد جھوٹ بولنا شروع کر دے گا۔ انہیں سچی باتیں کی ہیں، کھری باتیں کی ہیں۔
ٹھیک ہے صدیق فاروق صاحب، آپ کا بہت شکریہ، آپ نے ٹائم دیا. ناظرین تے وقفے جو ٹائم آئے، وقفے بعد ایک بے مہمان سان گڈ حاضر تھینداسوں، اساں سان گڈ رہجو. ناظرین ویلکم بیک. ناظرین ہن وقت اساں سان ٹیلی فون لائن تے موجود ہے پاکستان تحریف انصاف جو MNA جے پرکاش لوہاڻو صاحب. لوہاڻو صاحب اهو ٻڌايو ته وزیر اعظم عمران خان صاحب کراچی اچي پيو ۽ تव्हांजो تعلق بي PTI سان آهي ۽ کافي اها تنقيد پي ٿي ته کراچي جو جيڪو اربن فلڈ آهي یا سڄي سندھ ۾ جيڪو فلڈ آيو ته وزير اعظم غائب هو، ان تنقيد بعد وزير اعظم سندھ جو دورو ڪري پيو. تव्हां छा था सम्झो त उहो जेको तनक़ीद जो पूराओ थींदो या जेको प्लान वज़ीर आज़म खणी अचे पियो त उहो दर्दनि जो दरमान थींदो सिंध जे आवाम जे लाइ? तनक़ीद जे ते ज़ोर न थी रहियो आहे. हिन खां पहिरियां जॾहिं बि अर्बन फ्लडिंग जी मौसम आई त उन में प्राइम मिनिस्टर पाकिस्तान जेको वफ़ाक़ जो नुमाइंदो आहे गवर्नर सिंध ऐं ॿिया असांजा वफ़ाक़ी वज़ीर जंहिंमें असद उमर साहिबु हुजे या अली जदी साहिबु हुजे, उहे मुसलसल कराची में जेको अर्बन फ्लडिंग थी आहे उन में हू राब्ते में हुआ ऐं प्राइम मिनिस्टर पाकिस्तान ऐं वज़ीर सिंध सां बि राब्ते में हो. त हिकु दौरो तनक़ीद जे तसलसल न पियो थिए. हिकु प्राइम मिनिस्टर पाकिस्तान हिकु अचे पियो जेको हिन खां फ्लडिंग खां सवाइ बि कराची जा जेके इशूज़ आहिनि, छाकाणि त कराची जो सिंध जो दारुल ख़िलाफ़ा बि आहे ऐं पाकिस्तान जो मुआशी हब बि आहे, त कराची खे गुज़िरियल हुकूमतनि नज़रअंदाज़ थियो ऐं कराची में उहा डेवलपमेंट न थी सघी हुई जेका कराची में थियणु खपंदी हुई. छा कराची सिंध जी दिलि आहे, कराची पाकिस्तान जी दिलि आहे. हिन में हिते सभु क़ौमूं रहनि थियूं ऐं जंहिं तरीक़े सां हिन शहर जी जेका ज़बूर हालत रखी वई आहे उन जे लाइ प्राइम मिनिस्टर पाकिस्तान खे कंसर्न्स बि हुआ ऐं आहिनि बि सही. ऐं उन खां तव्हां ॾिठो हूंदो त मुख़्तलिफ़ जेके पाकिस्तान जी ॿियूं बि जेके पार्टियूं आहिनि जिन स्टेट्स कराची में आहिनि उन्हनि जी गॾियल तौर ते मुलाक़ातूं बि थी वञनि ऐं तव्हां ॾिठो हूंदो त कराची कमेटी बि ठही हुई. त हिकु इमरान ख़ान साहिब जो दौरो हिकु लॉन्ग टर्म जे हिसाब जे हवाले सां ही दौरो आहे. हिन में का शॉर्ट टर्म या का जेको अर्बन फिल्डिंग जेको रेस्क्यू उहो त वफ़ाक़ जा नुमाइंदा हिते मौजूद बि आहिनि ऐं उहे वफ़ाक़ खे रिप्रेज़ेंट बि कनि पिया ऐं कराची जा MNAs बि जेके बि हितां चूंडियल नुमाइंदा आहिनि उहे बि पंहिंजे हल्कनि में पंहिंजे इलाइक़नि में ऐं उन्हनि जा. पर मां इहा ॻाल्हि ज़रूरु चवंदुसि त हिन दफ़े बारिशूं वाक़ई में अनप्रेसिडेंट बारिशूं थियूं आहिनि, जेके तवक़ात खां वधीक बारिशूं थियूं आहिनि, जंहिंमें इंफ्रास्ट्रक्चर कराची जो एतिरो न हो जो बर्दाश्त करे. इन में उनजी लॉन्ग टर्म पॉलिसी जे लाइ जेको पाकिस्तान अचे पियो जंहिंमें मुख़्तलिफ़ प्रोजेक्ट्स जे हवाले सां K4 जो प्रोजेक्ट है, ग्रीन लाइन जो प्रोजेक्ट. जय प्रकाश साहब इहो ॿुधायो त तव्हां चओ था त हीउ दौरो वज़ीर आज़म साहिब जो मुख़्तलिफ़ दौरो हूंदो, जॾहिं त ॾिठो वियो आहे त इन खां अॻु बि वज़ीर आज़म साहिब कराचीअ जो ज़िक्र कयो आहे, उनखे अहमियत ॾियण जी ॻाल्हि कई आहे ऐं वफ़ाक़ पारां कराची जे लाइ प्रोजेक्ट्स जो बि ऐलान कयो वियो आहे. पर ॾिठो इहो वियो आहे त वफ़ाक़ जा जेके बि प्रोजेक्ट्स आहिनि उहे को तेज़ीअ सां उहे मुकमल न थी सघिया आहिनि या उन ते को संजीदगीअ जो मुज़ाहिरो न थियो आहे. इन हवाले सां अपोज़िशन तरफ़ां बि तमामु घणी तनक़ीद कई पई वञे. तव्हां छा था सम्झो त हीउ दौरो मुख़्तलिफ़ हूंदो ऐं उहो फ्रूटफुल बि थींदो ऐं अमली तौर बि उन ते अमल भरपूर अंदाज़ में कयो वेंदो? ॾिसो गौर साहिब, मां तव्हांखे हिकिड़ी ॻाल्हि ॿुधाए छॾियां त अरिड़हीं तरमीम खां पोइ सूबा जेके आहिनि उहे ख़ुदि मुख़्तियार बि आहिनि ऐं सिंध सूबे ते जेका गुज़िरियल 12 सालनि खां वठी पाकिस्तान पीपल्स पार्टी हिते हुकूमत करे पई. ॾिसो वफ़ाक़ जी दिलि बि आहे, वफ़ाक़ चाहे बि थो त सिंध में असां कमु कयूं ऐं सिंध जे ख़ासि तौर ते सिंध जो दारुल ख़िलाफ़ा कराची आहे उन्हनि में बि कमु कयूं. तव्हांजी ॻाल्हि हिते ज़रूरु मां तव्हांजो चैनल जो फ़ाइदो वठी सिंध जे आवाम खे ज़रूरु ॻाल्हि ॿुधाईंदुसि त ॾिसो तव्हां हेल्थ कार्ड जी जेका पोज़ीशन आहे, जेके पाकिस्तान जा बक़ाया सूबा जंहिंमें KPK आहे, पंजाब बि आहे ऐं बलूचिस्तान, उते वफ़ाक़ जे ताउन सां शेयरिंग बेसिस ते हेल्थ कार्ड सॼी मुहैया कयो वञे थो जंहिंमें सूबा ऐं वफ़ाक़ गॾिजी करे ॾींदा.
असांजी बदकिस्मती असां सिंध जे माण्हुनि जी आहे जो असांजी जेका सिंध हुकूमत आहे उनखे इनकार कयो वफ़ाक़ सां ताउन करण में 50-50 रेशो ते हेल्थ कार्ड ॾिनो वञे थो जंहिंमें सिंध हुकूमत नथी करे। ॿी तव्हांखे वाज़ह ॻाल्हि ॿुधाईंदो आहे त हीअ जेका हिन साल जी बजट हुई PSDP जंहिंमें पब्लिक डेवलपमेंट सेक्टर प्रोग्राम में 5 अरब सिंध जी बजट रखिया विया आहिनि, जंहिंमें मुख़्तलिफ़ कराची जा प्रोजेक्ट्स शहर जा ऐं बाक़ी सिंध जा कराची खां सवाइ मीर प्रकाश, सखर, तरपाकर, हैदराबाद, लाड़काने जे लाइ पैकेज रखिया विया आहिनि। अॼु ताईं उहे पैसा असांजा पिया आहिनि जंहिंमें सिंध हुकूमत नो डुप्लीकेट सर्टिफिकेट ॾियण लाइ तयारु न आहे। ॾिसो तव्हांखे ॻाल्हि ॿुधायां, वफ़ाक़ तॾहिं सिंध में कमु करे सघंदो जॾहिं सूबा उन सां ताउन कंदा। असांजी सिंध सूबे ते पाकिस्तान तहरीक इंसाफ़ जी हुकूमत न आहे, पाकिस्तान पीपल्स पार्टी जी हुकूमत आहे। पाकिस्तान पीपल्स पार्टी खे सिंध जे माण्हुनि जी मफ़ाद में जे मफ़ाद खे ॾिसी करे हुननि खे वफ़ाक़ सां ताउन करणु खपे। अगरि वफ़ाक़ खे अगरि जेकॾहिं सूबे सिंध में को फाइनेंस डेवलपमेंट प्रोग्राम खणी अचे थी त हुनखे वेलकम करणु खपे। ॾिसो वफ़ाक़ अगरि पैसा जेकॾहिं फंड ॾिए थो त वफ़ाक़ जो इहो राइट थिए थो त हू पंहिंजी ट्रांसपेरेंसी ऐं पंहिंजे विजन जे हिसाब सां कमु करणु चाहे थो। जेकर सिंध हुकूमत हुन सां ताउन कंदी त ख़र्च त सिंध जे आवाम ते थींदो न। अगरि वफ़ाक़ सिंध जे आवाम ते ख़र्च करणु चाहे थो पीपल्स पार्टी खे वेलकम करणु खपे। पर मां ॾिसां थो पीपल्स पार्टी मुख़्तलिफ़ हवाले सां कंहिं न कंहिं तरीक़े सां कॾहिं अहिड़ी तरमीम जो बहानो खणी या कॾहिं सूबे जे रेवेन्यू मैटर्स में मामिलो खणी करे उन मसइलनि खे इनकार नथा कनि, पर एतिरा रुकावट हुजनि कनि था त उहो बजट साल ख़तमु थींदो आहे जंहिंसां लेस थी वेंदा। हीउ टियों साल आहे जंहिं सिंध जे लाइ बजट रखी वञे थी, जंहिंमें मां ॿी तव्हांखे ॻाल्हि ज़रूरु कंदो हलां एग्रीकल्चर जे हिसाब सां इंश्योरेंस पॉलिसी जे एग्रीकल्चर जेको इंश्योरेंस प्रोग्राम आहे जो वफ़ाक़ करणु चाहे थो सूबा हुन में ताउन नथा कनि। ॾिसो जॾहिं बि सूबे सिंध में जेकॾहिं कमु तॾहिं वफ़ाक़ करे सघे थी त सूबाई हुकूमतूं वफ़ाक़ सां ताउन कंदियूं। बग़ैर ताउन जे सिंध सूबे में वफ़ाक़ कुझु बि नथी करे सघे। वफ़ाक़ अच्छा, तव्हां एग्रीकल्चर जो ज़िक्र कयो, उन सां सूबे जो ताउन जी बि ॻाल्हि कई त बिलावल भुट्टो ज़रदारी प्रेस कॉन्फ्रेंस ईअं कंदे चयो आहे त असांखे उमेदु आहे त वज़ीर आज़म ज़रात वारे शोबे में जेको बरसातुनि में सिंध में फसल तबाह थिया आहिनि जा माण्हू जेके इफेक्ट थिया आहिनि त ज़रात जे शोबे में बि ऐलान कंदो। त तव्हां छा था सम्झो त जॾहिं बिलावल भुट्टो ज़रदारी तरफ़ां इहा ॻाल्हि आई आहे त वज़ीर आज़म या वफ़ाक़ वटि इहो प्लान आहे त सिंध जा जेके ॿिया बोर्ड जे सटियल इलाइक़ा आहिनि उन में या ज़रात जे शोबे में जेको नुक़सानु थियो आहे उन्हनि खे कंपनसेट करण लाइ कयो वञे। हाणे त ज़ाहिर आहे बिलावल साहब जे तरफ़ां ऑफर थी चुकी आहे। पोज़ीशन मीडिया ते अची अहिड़ी ॻाल्हियूं कंदी आहे जंहिंमें हू माण्हुनि खे ॿुधाइणु चाहींदा आहिनि त असां हीउ वफ़ाक़ पैकेज छॾियो। वफ़ाक़ मां दुबारा ॻाल्हि कंदो वञा त वफ़ाक़ चाहियो पिए त असां एग्रीकल्चर में इंश्योरेंस प्रोग्राम ॾियूं। जॾहिं कंहिं फसलनि में नुक़सानु थिए थो त हुनजी इंश्योर्ड जंहिंमें वफ़ाक़ पंहिंजा 4 अरब इन्वेस्टमेंट करणु तयारु हो, पर बदकिस्मती सां उहो मसइलो हल न थी सघियो। सुभाणे जेको प्राइम मिनिस्टर पाकिस्तान जो दौरो आहे जंहिंमें असां गवर्नर सां हाणे मां गवर्नर हाउस में आहियां, मुंहिंजी हुन सां मुलाक़ात थियण वारी आहे। मां बि इन हवाले सां ई आयो आहियां त सिंध सुभाणे जेको प्राइम मिनिस्टर पाकिस्तान अचे थो सिंध में ख़ासि करे जंहिंमें उमरकोट हुजे, मीर प्रकाश हुजे, जुडो हुजे या मीर प्रकाश जा कुझु हल्का आहिनि जिते नुक़सानु थियो आहे, असां चाहियूं था सिंध जे माण्हुनि जो सिंध जे जेको नुक़सानु थियो जेके इलाइक़नि जो सामारो जो या उमरकोट थियो या कुझु इलाइक़ा सांगड़ जा जेके खिपरो साइड जो नुक़सानु थियो, असांजी ख़ुदि इहा आहे त असीं उन्हनि में कंहिं तरीक़े सां उन्हनि जो जेको नुक़सानु आहे उन्हनि खे कंपनसेट कयो वञे। जंहिंमें तव्हांखे ॿुधाईंदो न त कंपनसेशन सवाइ सूबाई हुकूमत या वफ़ाक़ी गॾिजी ॾेई सघनि थियूं ऐं सूबाई हुकूमत अॻे ई उन्हनि खे आफ़ज़दा डिक्लेयर करे चुकी आहे, उन्हनि जा टैक्सिस माफ़ कया वेंदा ऐं वफ़ाक़ ज़रूरु उन्हनि जी मदद जे लाइ मैदान में ईंदो। ऐं असांजी जेका मुंहिंजी हाणे मुलाक़ात थियणी, मुंहिंजे मुलाक़ात जो मक़सदु इहो आहे त असीं जेके सिंध जे माण्हुनि जो कुझु नुक़सानु थियो आहे उनखे ज़रूरु कंपनसेट कयो वञे। अच्छा, तव्हां त इहा ॻाल्हि सोचियो पिया ऐं तव्हांजो ज़िक्र बि कयो आहे। जॾहिं त वज़ीर आज़म साहिबु कराची जो जॾहिं ज़िक्र करे थो या काबीना जा जेके मेंबर आहिनि उहे ज़िक्र कनि था त कराची में वधीक रेवेन्यू ॾियण जे हवाले सां ॻाल्हि कई वेंदी आहे त उन शहर ते कॉन्सनट्रेट करणु घुरिजे ऐं इहा हक़ीक़त बि आहे, कॉन्सनट्रेट बि करणु घुरिजे। त छा था सम्झो सिंध जा जेके ॿिया ज़िला आहिनि हिन ज़ाहिरा मुसीबत जी घड़ी आहे त सिंध जे ॿियनि ज़िलनि में बि वज़ीर आज़म साहिब जो अहिड़ो प्लान आहे त उते बि कंपनसेट करे सघिजे?
ॾिसो बेसिकली ॻाल्हि कराची जी अगरि ॻाल्हि कई वञे थी त कराची बि सिंध जो हिकु मेन कराची जो शहर आहे, कराची सिंध जी दिलि आहे, कराची सिंध जो दारुल ख़िलाफ़ आहे, कराची को अलॻि सिंध खां न आहे, कराची में कमु कयो थो वञे त मतिलबु त सिंध में कमु कयो थो वञे। हिन में को शक न आहे त सिंध जा जेके असांजे ॿिया वॾा जेके शहर आहिनि जंहिंमें सखर बि अचे थो, लाखाऊं बि अचे थो, उते बि ज़रूरु कमु थियणु खपे। पर मां तव्हांखे इहा ॻाल्हि ॿुधाईंदो हलां, 5,000 हिन दफ़े सिंध हुकूमत सिंध जे हवाले सां फंड्स रखिया विया आहिनि। मां तव्हांजे चैनल जी तावन सां इहो ज़रूरु त ॻाल्हि कंदुसि त चीफ मिनिस्टर मुराद अली शाह साहिब खे बि मां ज़रूरु अपील कंदुसि त सिंध जा जेके 5,000 वफ़ाक़ रखिया आहिनि, तव्हां नो डुप्लीकेट सर्टिफिकेट ॾियो त सिंध जे माण्हुनि जो कमु थिए। अगरि सिंध जे माण्हू जो कमु थींदो त इहो सिंध जी तरक़ी जी ॻाल्हि थींदी। मुंहिंजे ख़्याल में जेकॾहिं असीं कराची खां ॿाहिरि निकिरंदा आहियूं त उते असांखे रुकावटूं तमामु घणी थियूं अचनि। माना कंहिं न कंहिं तरीक़े सां इहो पीपल्स पार्टी हुजे सिंध हुकूमत उहे अहिड़ा कानूनी नुस्ख़ा खणी ईंदा आहिनि जंहिंमें हू इनकार न कंदा आहिनि, पर रस्ता उन ॾेखारींदा आहिनि त जीअं वफ़ाक़ हुजे या पाकिस्तान तहरीक इंसाफ़ इमरान खान पाकिस्तान जॾहिं सिंध जे अचण जी ॻाल्हि त हू घबराहट जो शिकार थी वञनि था। छाकाणि हाणे ॾिसो तव्हांखे हिकिड़ी ॻाल्हि ज़रूरु कंदो वञा त पाकिस्तान पीपल्स पार्टी बेसिकली हाणे इन में को शक कोन्हे सिंध जा जेके पहाड़ी इलाइक़ा आहिनि ओसि ताईं महदूद आहे ऐं हुनखे इहो डपु थिए थो अगरि इमरान ख़ान साहिबु अगरि सिंध जे पहाड़ी इलाइक़नि में बि लहे थो ऐं कमु करे थो त उन में हू पंहिंजे पाण खे अनसिक्योर महसूसु था कनि ऐं रुकावट हुजण जी कोशिशि कनि था। मां नथो सम्झां त उन्हनि खे सिंध जी भलाई ईंदा जेकॾहिं वफ़ाक़ मैदान में लहे थो उनखे वेलकम करणु खपे ऐं सिंध जी भलाई जे लाइ हुननि खे असांखे फैसिलिटेट करणु खपे। छाकाणि त अगरि वफ़ाक़ अगरि NFC खां हटी करे एक्स्ट्रा पैसा लॻाइण थो चाहे इन में त मुंहिंजे ख़्याल में सिंध जे माण्हुनि जी भलाई जो कमु आहे ऐं सिंध जे माण्हुनि जी ख़ुशी में सिंध हुकूमत खे ख़ुशि थियणु खपे। त मां ज़रूरु तव्हांजे तावन सां इहा ॻाल्हि कंदुसि त अगरि जेके इमरान ख़ान साहिबु सिंध जे बक़ाया ज़िले में जेको मैदान में लहे थो त उनखे सहूलियतूं मुहैया कयूं वञनि हुकूमतनि खे सिंध हुकूमत असांखे फैसिलिटेट करे त असां हुते कमु करे सघूं। बाक़ी कराची जेका बेसिकली जेको बार बार कराची ॻाल्हि कई वञे थी इन जी वजह इहा आहे त कराची शहर बि नज़र अंदाज़ थियो। मां त सम्झां थो पूरी सिंध नज़र अंदाज़ थी आहे, पूरी सिंध जी हालत ख़राबु आहे ऐं ख़ासि करे सिंध पूरी में कमु थियणु खपे जंहिंमें पीपल्स पार्टी बि अॻियां अचणु खपे ऐं PTI खे बि अॻियां अचणु खपे ऐं सिंध जे माण्हुनि जे लाइ ख़ुशूसी पैकेज अचणु खपनि जंहिंमें सिंध जा माण्हू बि तरक़ी कनि ऐं सिंध में बि उहा रौनक हुअणु खपे जेका ॿियनि सूबनि में आहे। अच्छा, वज़ीर आज़म साहिबु अचे पियो, ज़ाहिर आहे मनसूबनि जो ऐलान कंदो ऐं तफ़सील बि ॿुधाईंदो। इन खां अॻु अपोज़िशन बि वज़ीर आज़म खे वेलकम कयो आहे, उमेद जो इज़हार कयो आहे त वज़ीर आज़म साहिबु हुनजे उमेदुनि ते पूरो लहंदो। जॾहिं त जेका पुराणी ॻाल्हि आहे अपोज़िशन जी त ऐलान थिए थो पर उन ते इम्प्लीमेंटेशन जो इशू आहे त का डेडलाइन ॾिनी वेंदी त जीअं बाद में इन क़िस्म जो जेको देरीना मसइला आहिनि उनखे गवर्नमेंट हल बि करणु चाहे थी ऐं ज़ाहिर टाइम लाइन ॾिनी वेंदी त उन मुदत में मनसूबा पूरा थींदा त उनजो लाभ बि मिलंदो। ॾिसो सुभाणे जेको प्राइम मिनिस्टर पाकिस्तान अचे थो ॾिसूं था असीं उहो ऐलान कंदो कहिड़ा प्रोजेक्ट्स आहिनि ऐं कहिड़े हवाले सां लॉन्ग टर्म पॉलिसी आहे। लॉन्ग टर्म में लाज़मी आहे कि प्रोजेक्ट्स वॾा प्रोजेक्ट्स उहो टाइम वठंदा आहिनि ऐं बजट जो पंहिंजो इशू रहे थो त मां सम्झां थो ज़रूरु अगरि प्रोजेक्ट वाइज़ टाइम लाइन त बिल्कुलु बि हूंदो ऐं हुन टाइम लाइन ते पर हीअ बेसिकली जेको बि कमु थिए पियो हिन पोयां वर्किंग हिन खां पहिरियां बि जारी आहे जंहिंमें मां सम्झां थो चीफ मिनिस्टर मुराद अली शाह बि मुख़्तलिफ़ जेकी पार्टियूं आहिनि उहे बि हिन पैकेज में गॾु हूंदियूं जंहिंमें पीपल्स पार्टी बि आहे MQ बि आहे ऐं असां सां गॾु ख़ुदि असांजी PTI बि आहे या असांजा ॿिया जेके कराची में जिन स्टेक्स आहिनि त कराची में K4 जो प्रोजेक्ट आहे, ग्रीन लाइन जो प्रोजेक्ट आहे ऐं कराची ॾिसो कराची सां बि बदकिस्मती आहे। ॿार सिंध जे बक़ाइदनि सां बि सूबा जेके डिवीजन उते बि नाइंसाफ़ी थी आहे। कराची जी नाइंसाफ़ी शहर जी इहा नाइंसाफ़ी त कराची में पीअण जो पाणी माण्हू खे नथो मुहैया थिए। कराची जेको वॾे में वॾो जेको डेवलप्ड इलाइक़ो डिफेंस उते बि अॼु टैंकर था अचनि। कराची में इंफ्रास्ट्रक्चर सिस्टम ख़तमु आहे, कराची में को ट्रांसपोर्ट सिस्टम न आहे त बाक़ी सूबनि में BRT अची वई सूबनि में। मूंखे ॿुधायो अगरि जेकॾहिं PTI पिशावर में BRT ॾिनी आहे, अगरि BMLN लाहौर में मेट्रो ॾिनी आहे, मुल्तान में मेट्रो ॾिनी आहे, अॼु कराची खे छो न आहे? इन में मूंखे इहो ॿुधायो त इन में कंहिंजी कोताही आहे, सिंध में कंहिंजी हुकूमत रही आहे?
अॼु कराची शहर खे जी ट्रांसपोर्ट अॼु माण्हू कराची जा माण्हू सुबुह घरां निकिरनि बसनि जी चिटिन चढ़ी अचनि था त अगरि जी ट्रांसपोर्ट जे हवाले सां का जामे पॉलिसी अचे थी त मुंहिंजे ख्याल में सभु गॾिजी करे वेलकम करे कराची हिकु सिंबोलिक शहर आहे कराची पाकिस्तान जो मुआशी हब आहे ऐं उन में जेको कमु थिए थो त उहा मुल्क कराची तरक़ी पाकिस्तान जी तरक़ी आहे ठीकु आहे जय प्रकाश साहब इहो कराची जे मामलनि ते त गुफ़्तगू थी वई ऐं अपोज़िशन जे तरफ़ां जेका रहबर कमेटी में इहो फ़ैसिलो कयो आहे त APC बि थींदी जॾहिं त मुस्लिम लीग नवाज़ जो शहबाज़ शरीफ़ ऐं मरियम नवाज़ बि पिणु एक्टिव थी चुकियूं आहिनि त तव्हां छा था सम्झो त इहो किथे हुकूमत पारां जेको नवाज़ शरीफ़ खे वतन वापसि आणण ऐं उनजा जेके केस आहिनि उनखे परसू करण जे हवाले सां जेका ॻाल्हि थी आहे उनखां पोइ इहो को प्रेशर डेवलप त न पियो कयो वञे हुकूमत ते? ॾिसो मां तव्हांखे ॿुधाईंदो न त हींअर जेको PMN जो प्रेसिडेंट जेको शहबाज़ शरीफ़ कराची आयो ऐं कराची जो जेको दौरो कयो ऐं उनखां पोइ हू जेको बिलावल हाउस वियो ऐं बिलावल हाउस वञी करे आसिफ ज़रदारी खां पुराणी स्टेटमेंट जी माफ़ी वरिती। ॾिसो इहे सियासत में हमेशह ईअं थींदो रहंदो हुकूमत खे प्रेशराइज करण लाइ अपोज़िशनूं मिलण जी कोशिशि कंदियूं आहिनि पर हिन दफ़े जेको असुलु मसइलो आहे त जेको FATF जो इशू आहे जेको जॉइंट सेशन मंडे ॾींहुं या ट्यूसडे ॾींहुं थियण वारो आहे जंहिंमें अपोज़िशन हुकूमत खे ब्लैकमेल जी कहिड़ी कोशिशि पई करे जेको ग्रे लिस्ट में पाकिस्तान जो नालो आहे जेको जंहिंमें भारत जी वॾी कोशिशि आहे त ग्रे लिस्ट मां पाकिस्तान निकिरी करे ब्लैक लिस्ट में वञे ऐं असांजी हुकूमत इमरान ख़ान जी हुकूमत जी वॾे में वॾी कोशिशि ग्रे लिस्ट मां निकिरी करे असीं वाइट लिस्ट में वञूं त हुकूमत हुन ते असांखे ब्लैकमेल जी कोशिशि करण पई करे ऐं NRO घणी कोशिशि पई करे कंहिं सूरत में वज़ीर पाकिस्तान इमरान ख़ान इन ब्लैकमेल बि न ईंदो छाकाणि त जेका ठीकु आहे ज़ाहिर आहे FATF जो मामिलो आहे कानून साज़ी आहे उन में खोड़ सारा इंटरनेशनल अफेयर्स बि शामिल आहिनि पर तव्हां छा था सम्झो त जेकॾहिं APC थी वञे थी ऐं गॾियल अपोज़िशन गॾु थी वञे थी मुतहद थी वञे थी ऐं उनखां पोइ को बि स्ट्रीट पावर या को गवर्नमेंट ते प्रेशर ॾिए थी त पोइ गवर्नमेंट उहो प्रेशर अपोज़िशन जो काफ़ी ॾींहंनि खां पोइ इन क़िस्म जो इनिशिएटिव बर्दाश्त करे सघंदी? ॾिसो बेसिकली हीउ जेको प्रेशर आहे इहो बेसिकली प्रेशर इन में आहे त हू हुननि खे NRO ॻोल्हण जी कोशिशि था कनि। मुंहिंजे ख़्याल में कंहिं सूरत में NRO न मिलंदो ऐं जेका कानून साज़ी थियणी आहे इहा मुल्क जी मफ़ाद जी कानून साज़ी आहे। मुंहिंजे ख़्याल में अपोज़िशन जा मुख़्तलिफ़ MNAs आहिनि जेकॾहिं पाकिस्तान जी जेकॾहिं मफ़ाद जी ॻाल्हि हूंदी मां नथो सम्झां त हू पार्टी छाकाणि त पार्टियुनि खां वधीक मुल्क मफ़ाद जो हूंदो आहे मुल्क जो मफ़ाद आहे उहो वधीक अज़ीज़ हूंदो आहे। ठीकु आहे तव्हां जयप्रकाश साहिबु तव्हां सम्झो था त अपोज़िशन जी जेका APC थींदी या अपोज़िशन जेका ॿीहर मुतहद थिए थी उन में PTI गवर्नमेंट खे को बि ख़तरो न आहे। तव्हांजी वॾी महिरबानी तव्हां टाइम ॾिनो। नाज़रीन ही शो तव्हां ॾिठो ईंदड़ राजधानी टाइम में कंहिं नए मौज़ूअ सां गॾु हाज़िर थींदासूं। पंहिंजे मेज़बान गौर गांगरो खे इजाज़त ॾींदा। अल्लाह हाफ़िज़।